आकाशवाणी। नरेश शर्मा कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी किट्ठे होइयै भ्रश्टाचार दी कनीता कन्नै लड़ने दा आह्वान कीता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आखना ऐ जे पूर्वी भारत च मुल्खै दी तरक्की दा इंजन बनने दी समर्थ ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आकाशवाणी गी दस्सेआ ऐ जे जी20 दी अध्यक्षता दौरान भारत ग्लोबल साउथ दी चैंताएं गी विश्व मंच पर रक्खने दी कोशश करा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें डिजिटल व्यक्तिगत डेटा दी हिफाजत सरबंधी 2023 आह्ले कनून गी मंजूरी देई दित्ती ऐ। सकल परतक्ख टैक्स दी गराही एह्कड़े माली ब'रै एल्लै तोड़ी 16% बधियै 6.53 लक्ख करोड़ तोड़ी जाई पुज्जी ऐ। हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे भारत दी भ्रश्टाचार दे खलाफ उक्का बी नेईं बर्दाश्त करने आह्ली नीति ऐ। उ'नें लोकें गी भ्रश्टाचार दे खलाफ किट्ठे होइयै लड़ने दा आह्वान कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोलकाता च लग्गी दी जी20 दी भ्रश्टाचार खलाफ मंत्री स्तरै दी मीटिंग च वर्चुअल ढंगै कन्नै भाशन दिंदे होई एह् गल्ल आखी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भ्रश्टाचार गी भलेआं खत्म करने ते शासन च पारदर्शिता गी बढ़ावा देने आह्ले भारत दे तगड़े ध्येइये गी परतियै पक्का कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत पारदर्शी ते तैह् जुम्मेवारी आह्ला सरिस्ता कायम करने गितै टैक्नालोजी ते ई-गवर्नेंस दी बरतून करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे भ्रश्टाचार दा असर गरीब गुरबें ते वंचित लोक मसूस करा करदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भ्रश्टाचार संसाधनें दे आवंटन ते बजारें पर असर पांदा ऐ ते लोकें दी गुणवत्ता आह्ली जिंदगी गी तबाह करी दिंदा ऐ। मोदी होरें आखेआ जे सरकार आर्थिक अपराधियें कन्नै तगड़ेयाई कन्नै निबड़ा करदी ऐ ते एह्दे लेई आर्थिक अपराधें सरबंधी नियम बनाया गेदा ऐ। इस कनून राहें आर्थिक अपराधियें ते भगोड़ें सवां 1 अरब 80 करोड़ रपेऽ सवां मती जायदाद बरामद कीती गेई ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भलाई बेह्तरी आह्ली स्कीमें दी कमियें गी दूर करी दित्ता गेआ ऐ ते 3 अरब 60 करोड़ डालर दी रकम सिद्धे मुंतकिली राहें लोकें गी दित्ती गेई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पूर्वी भारत च साढ़े मुल्खै दा तरक्की दा इंजन बनने दी समर्थ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज पश्चिम बंगाल दे कोलाघाट च क्षेत्रीय पंचैती राज परिषद दे उद्घाटन दौरान भारत जनता पार्टी दे वर्करें गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित करा करदे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज विरोधी धड़े आह्ले गठजोड़ INDIA पर हमला बोलदे होई आखेआ जे मणिपुर आह्ले मसले गी लेइयै बैह्स नेईं करना चांह्दे हैन। मोदी होरें पश्चिम बंगाल च हाल च होए दे पंचैती चुनांऽ गी लेइयै हुक्मरान तृणमूल कांग्रेस पर हमला बोलेआ। उ'नें आखेआ जे पूरे मुल्खै ने पूर्वी राज्य च हत्या दी सियासत गी दिक्खेआ ऐ। प्रधानमंत्री होरें तृणमूल कांग्रेस पर पंचैती चुनांऽ दौरान धांधली करने दा इल्जाम लाया ते आखेआ जे मतदाताएं गी डराया धमकाया गेआ हा। भारत जनता पार्टी दे अध्यक्ष जे पी नड्डा होर इस दौरान कोलाघाट च सामता मौजूद हे। जे पी नड्डा होरें पश्चिम बंगाल भारत जनता पार्टी दी कोर कमेटी, सांसदें ते विधायकें कन्नै मीटिंगां बी कीतियां ते 2024 च होने आह्ले लोकसभा चुनांऽ दी त्यारियें दा जायजा लैता। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे जी20 दी मीटिंग दौरान भारत ग्लोबल साउथ दी चैंताएं गी विश्व मंच पर रक्खने दी कोशश करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे आर्थिक दबाऽ दी वजह कन्नै इस इलाके दे केई मुल्ख अपनी आर्थिक तरक्की जारी नेईं रक्खी सके हैन ते अपने टिकाऊ विकास दे लक्ष्यें गी हासल करने गितै संघर्ष करा करदे न। आकाशवाणी समाचार कन्नै इक चेचे इंटरव्यू च डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे जलवायु परिवर्तन इ'नें मुल्खें दी विकास प्रक्रिया च सभनें कोला बड्डी अड़चन ऐ। उ'नें आखेआ जे बरोबर मौकें गी यकीनी बनाने लेई पैहा ते पर्यावरण मुआफक टैक्नालोजी उपलब्ध कराइयै विकास हासल करी चुके दे मुल्खें गी विकास करा करदे मुल्खें गी लेइयै अपने ध्येइये गी पूरा करने लेई अग्गें आना लोड़चदा ऐ। विदेश मंत्री होरें जोर देइयै आखेआ जे जी20 गी जि'नें द'ऊं मुल्ख मतभेदें गी दूर करना ऐ, ओह् न यूक्रेन संकट कारण पूर्वी पश्चिमी मुल्खें बश्कार मतभेद ते उत्तर दक्खन दे बश्कार मतभेद। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे आतंकवाद गी भलेआं अमान्य करना हून भारती विदेश नीति दा केंद्र बिंदु ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै इक विशेष गल्लबात दौरान उ'नें आखेआ, हून पूरी दुनिया आतंकवाद गी दना बर्दाश्त नेईं करने आह्ले भारत दे ध्येइये गी दिक्खा करदी ऐ ते ओह्दे म्हत्तव गी समझा करदी ऐ। उ'नें आखेआ जे भारत दे पक्के ध्येइये ते दलेरी आह्ले फैसले करी दुनिया एह् मन्ना करदी ऐ जे आतंकवाद समूलची मनुक्खता लेई खतरा ऐ ते अज्ज दुनिया दे बड्डे-बड्डे मुल्ख भारत आह्ली बक्खी दिक्खा करदे न ते आतंकवाद गी लेइयै साढ़े विचारें कन्नै सैह्मत होआ करदे न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें डिजिटल व्यक्तिगत डेटा दी हिफाजत सरबंधी 2023 ब'रे आह्ले बिल डीपीडीपी विधेयक गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् बिल 9 अगस्त गी राज्यसभा च सभनें दी राऽ कन्नै ते लोकसभा च 7 अगस्त गी मूंह जबानी वोट पाइयै पास कीता गेआ हा। बिल दा उद्देश्य लोकें दे व्यक्तिगत डेटा गी सुरक्षित रक्खना ते एह्दे प्रबंधन लेई कनून बनाना ऐ। बिल च भारती डेटा संरक्षण बोर्ड दी स्थापना करने दा नियम ऐ। एह्दे कोला पैह्लें इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नालोजी मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे इस बिल दा मकसद 140 करोड़ भारतियें दे डिजिटल व्यक्तिगत डेटा दी हिफाजत करना ऐ। उ'नें आखेआ जे भारत दे तकरीबन 90 करोड़ लोक इंटरनेट कन्नै जुड़े दे न ते इस डिजिटल दुनिया च लोकें दी सुरक्षा ते उं'दी गोपनीयता दी हिफाजत करने लेई एह् बिल आंदा गेआ ऐ। राष्ट्रपति होरें राश्ट्री राजधानी इलाके दिल्ली सरकार संशोधन बिल 2023 गी बी मंजूरी देई दित्ती ऐ। बिल केंद्र सरकार गी सरकारी मामलें च नियम बनाने दा अधिकार देग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज मध्य प्रदेश दे सागर च 4000 करोड़ रपेऽ दी लागत आह्लियें रेल ते शिड़क परियोजनाएं दा नींह पत्थर रक्खेआ ते उद्घाटन कीता। प्रधानमंत्री होरें संत रविदास हुंदे मंदरै दा भूमि पूजन बी कीता। 11 एकड़ जिमीं पर बनने आह्ले इस मंदरै पर तकरीबन 100 करोड़ रपेऽ दी लागत आग। मध्य प्रदेश दे गवर्नर मंगू भाई पटेल, मुक्खमंत्री शिवराज सिंह चौहान, केंद्री मंत्री डाक्टर वीरेंद्र कुमार, ज्योतिरादित्य सिंधिया, प्रहलाद पटेल ते राज्य दे केई मंत्री ते सांसद इस प्रोग्राम च शामल होए दे हे। केंद्र शिक्षा ते हुनर विकास मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ जे अज्ज साढ़े मुल्खै च प्रशिक्षुता व्यवस्था मजबूत करने दी दिशा च इक म्हत्तवपूर्ण ध्याड़ा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च राश्ट्री प्रशिक्षुता संवर्धन योजना च लाह् सिद्धे लाभार्थियें तक्कर पजाने दी शुरुआत कीती गेई। उ'नें 1 लक्ख सखेत्रुएं गी कोई 15 करोड़ रपेऽ दी रकम बंडी। मंत्री होरें आखेआ जे 2016 च योजना दी शुरुआत दे मगरा 25 लक्ख कोला मते सखेत्रुएं गी एह्दे च शामल कीता गेआ ऐ, जेल्लै जे केई 3 लक्ख सखेत्रुएं 2023 च अपनी सिखलाई पूरी कीती ऐ। हुनर विकास ते उद्यमिता सचिव अतुल तिवारी होरें आखेआ जे राश्ट्री प्रशिक्षुता संवर्धन योजना दे राहें सिद्धा लाह् उं'दे खातें च पजाना पारदर्शता ते मजबूती दी दिशा च इक म्हत्तवै आह्ली गैं ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। सकल परतक्ख टैक्स दी उगराही इस ब'रै पिछले ब'रै दे मुकाबले च 16 फीसदी बधियै 6,53,000 करोड़ रपेऽ होई गेई ऐ। केंद्री परतक्ख टैक्स बोर्ड, सीबीडीटी, ने गलाया ऐ जे रिफंड जारी करने मगरा एनईटी डायरेक्ट टैक्स 5,84,000 करोड़ रपेऽ ऐ, जेह्ड़ा पिछले ब'रै शा 17 फीसदी मता ऐ। एह् उगराही 2023-24 ब'रे लेई परतक्ख टैक्स दे कुल बजट अनुमान शा 32 फीसदी मता ऐ। सीबीडीटी ने गलाया जे इस ब'रै 1 अप्रैल शा 10 अगस्त दे बश्कार 69 करोड़ रपेऽ दे रिफंड जारी कीते गे न, जेह्ड़े पिछले ब'रै दी मुकाबले च 3.73 फीसदी मता ऐ। संस्कृति मंत्रालय दे सचिव गोविंद मोहन होरें आखेआ जे हर घर तिरंगा राष्ट्र दी एकता ते शान दा अभियान बनी गेआ ऐ। अज्ज नमीं दिल्ली च इस कार्यक्रम दौरान उ'नें आखेआ जे 13 कोला 15 अगस्त तोड़ी चलने आह्ले मुल्ख भरै च हर घर तिरंगा अभियान दे तैह्त अजें तोड़ी 1000 कोला मते कार्यक्रम आयोजित कीते जाई चुके दे न। उ'नें एह् बी दस्सेआ जे सैल्फी विद तिरंगा पैह्ल दे तैह्त 7 लक्ख कोला मतियां सैल्फियां हासल होई चुकी दियां न। उ'नें आखेआ जे हर घर तिरंगा गी बढ़ावा देने लेई मुल्ख भरै च तिरंगा रैलियां कड्ढियां जा करदियां न, जिंदे च लोक मते जोश ते जज्बे कन्नै हिस्सा लै करदे न। शिड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ ऐ जे पुणे मुल्खै दे विकास दा केंद्र ऐ ते इस खित्ते च एल्लै 2 लक्ख करोड़ रपेऽ दियां विकास योजनां चला करदियां न। अज्ज पुणे च चांदनी चौक फ्लाईओवर ते बक्ख-बक्ख शिड़क परियोजनाएं दे उद्घाटन परैंत बोलदे होई उ'नें आखेआ जे पुणे शैह्र गी जोड़ने आह्ली जरनैली शिड़का पर 50,000 करोड़ रपेऽ दी लागत दे होर पुल बनाने लेई त्यार न। आर्थिक संकट दा मुकाबला करा करदे पाकिस्तान च इस ब'रै दे खीरै च होने आह्ले चुनाएं दी दिक्ख-रिक्ख लेई सीनेटर अनवर अल हक काकर होरें गी अज्ज पाकिस्तान दे कार्यवाहक प्रधानमंत्री दे तौरै पर चुनेआ गेआ ऐ। निवर्तमान प्रधानमंत्री शहबाज शरीफ ते विपक्ष दे लीडर राजा रियाज होरें इस मामले उप्पर विचार-विमर्श करने मगरा उंदा नांऽ चुनेआ। बलूचिस्तान अवामी पार्टी कन्नै जुड़े दे विधायक काकर होर इस ब'रे दे खीरै च होने आह्ले नमें चुनाएं तोड़ी कार्यवाहक सरकार दा नेतृत्व करङन। एशियाई मर्दें दी हाकी चैंपियंस ट्राफी दे फाइनल च अज्ज भारत दा मुकाबला मलेशिया कन्नै होग। कल भारत ने सैमीफाइनल च जापान दे खलाफ पंज गोल कीते, जदके जापान दी टीम कोई बी गोल नेईं करी सकी। भारती खडारियें शानदार खेढ दा प्रदर्शन करदे होई जापान गी इक बी गोल करने दा मौका नेईं दित्ता। इक दूए सैमीफाइनल च मलेशिया ने जापान उप्पर छे गोल दागे, जदके दक्खन कोरिया दी टीम छड़े दो गोल गै करी सकी। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी किट्ठे होइयै भ्रष्टाचार दी कनीता कन्नै लड़ने दा आह्वान कीता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आखना ऐ जे पूर्वी भारत च मुल्खै दी तरक्की दा इंजन बनने दी समर्थ ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आकाशवाणी गी दस्सेआ ऐ जे जी20 दी अध्यक्षता दौरान भारत ग्लोबल साउथ दी चैंताएं गी विश्व मंच पर रक्खने दी कोशश करा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें डिजिटल व्यक्तिगत डेटा दी हिफाजत सरबंधी 2023 आह्ले कनून गी मंजूरी देई दित्ती ऐ। सकल परतक्ख टैक्स दी उगराही एह्कड़े माली ब'रै इल्लै तोड़ी 16 फीसदी बधियै 6.53 लक्ख करोड़ तोड़ी जाई पुज्जी ऐ। इस बुलेटन च इन्ना गै।